बाप चलेगो। चलेगो, चलेगो। ये विधी कार्य पूरो करनाके। हा बा। करनाके। करनाके। पण केनी बाटी खावा वाटच। हा, हा। आज भी तांडेम एक समस्या छ। छ। अब कोई खारे कोनी महाराज, ध्यान मात्र काढो। हा। तांडेम जर एखादी मनक्यार मोत वेगी, देख। तो लोक भुके का रच, भुके का। का रच। हा, हा। वा। म तो भाईन केमेलो छू। हा बे। पूर्वी जन्मेन हा। सेवा करतो आहे। करतो आहे। आणि आज बी सेवा करेवाळो छू। हा बे। पण मार भाईन भोजाई भुके छ। हा छ। भाईन भोजाई भुके छ। भुके छ। हा बे। येन कोण लान द्यावं? कोण देवा? डोंगर उपरे झोपडी छ, जेन चित्रकूट पर्वत केरे छ। वा। आता तांडोरो तो कोई मनाते। हा। तिन्ही सोई कोई छेनी। छेनी, छेनी। अरे तो केलो। वा। 8 दाड़े, 15 दाड़े में एक पत्रिका लो तो। हा। दे। पाचो दिन ये दिशेन बसार दिनो म। हा, हाय पोचो। गण्या अंदर तो, गण्या तो होटल गुजर। दे। अरे यूट्यूब पर बॉस एन दान केरेस लो। हा। जाए लागो, अरे, ए, जाए लागो, राजो, हा, जाए लागो, लक्ष्मण चलेगो। पण दररोज लाव, हा। दररोज फळ लाव, भाईन भोजाईन खराव। हा। मार वात सांभळे लाव, त्याळो छू थांबतो खरी। नित्य नेमेरो क्रम वसोरा। वा, वा। नित्य नेमेरो क्रम वसोरा। हा, हा। पण छोरा काय कीधो छ? काय? घाई घाई तीरा जाय। ये भजने सारांश रूपे विनायक लोबाजी राठोड, ओदूर संती 51 रुपयारो पारितोषिक छ। वा। मंदिरेम जावाचा। हा, मंदिरेम जावाचा। मंदिरात जावे। हा। गुडघ्याला विचारावे। गोडेन। गोडेन विचार चांगल्या। गोड बोल। बाहेरी चालतो चालतो गोडा भात मेरे, हा। पण उजी प्रमाण दिले। कावळ्याला आलं उडायचं. हाट्याला आलं मोडायचं. वगैरे जिलेन बसारो शेर तो उडो। काय? पण भलतीच गडबड कर रे तू। आता काय करतो? आहे ना, आहे ना, आहे ना। परत वाजव तुम्ही। हा? हा। चलो, हजारो काय लागो? हा बा। महाराज, हा। मन काई मत को देखा। हा। तमेन तीन जणां म घड्याळ देखरो छू। तम के बात क्या हो, तम गचत बसो, वच वच करो मत। हा। अब वो है बाबा कोम। म वीक पॉइंट छोड मेलो छू। तम जर के दिने तो घणो ना चालो सा। मन मालम तोर मुंडो उतर बघ, मार बारक्या बायरा सण केली हो ना। वनवास व्हायचा। हा। हा? देख। एका छोरा भेटो तो। तमाम शेतकऱ्याचा। हा। छोरा बेटेन भेटो तो। हा। आणि काय करू तो? बेटे बेसन काय नाचरो तो काय? पण केरो नाम लिधो? केरो। आता तो पेच। हा, नाम केरो लिधो? नाम केरो लेरो तो? केरो। कावडा मगन वेतो। हा। कोण मनक्या अतरा भक्ती करे ते वाळो छ। ते। नाम केरो? नाम। बळजबरीती केरी सांभळन को मत ना। कोनी, कोण मालम छेनी राम कोण छ जको। कोनी? गण्या कोई। हा। कोई गण्या कोई। एकला जको शिवाजी महाराजेरो, हा, आणि मुघल बादशारो पानिपतेन युद्ध हो। दे। किती शिकोस तू? म शिको कोनी, मा शिके पैकाळ जाय ना तो काय। शाळा शिकोची कोनी पुछरो छो बा म। हा, शिको। पानिपतेर युद्ध हो जना शिवाजी महाराज रणेर माई। हा। धुंडराव महाराज, येन मार, वोन मार, वोन मार करन। साहेबेन विचारे। साहेबेन मालम। मालम छ। अंगारे माझी MBBS कसं कूट खराब होती म्हणून। वैद्यकीय अधिकारी कच बरा। हा। कधी काही मत कर, what is mean by कच पतू। हा, मत काय। तू काय केळा तू सुन बाय। माई वाटेत। माई वाटेत जास बाय केळा। हा। हानू कोनी हो। हा। चल, वो झाल आपण प्रश्न घालेल छेनी का, हा। मोकळं मोकळं भजन हा, करेल। बोल। मार भाई के जती म एक तसं को मोटो चुकत राही तो, हा। मन सांभाळून लेवू लागत। हा, लेवू लागत। शिवेर प्रार्थना करो, शिवेर भक्ती करे। मानी दो देवता ना, वरदान दे माना, मानी दो, मानी दो शिवता ना। संत असो मागे, मागणे हे तुझ पोटी आहे, देशील तरी पाय पांडुरंगा. वर मुंडे नाम छ तो वात मांग लिदे। हा। भगवान दुसरं काही चायनी। हा। धन चायनी, दौलत चायनी, पिसा चायनी, टका चायनी, फक्त मन हा, नाम चाय। नाम चाय। भाई संत मांगे। हा बा। अब आता महाराज जना के लागो, जिजा माता के लागो। वर पगेर धुळ आवाज देरी, एकेच माळेर ई के लागो। तीन टेकडा रे। हा, तीन। विठो। हा। विठो। देख। मार दाद्या नाम असो, पारच इमानदारी सोगन। हा। विठ्ठल म्हणजे मार हानू पेटच भरा जाता नाम तुझं। देख। पण तीन टेकडा रे, तीन टेकडा। हा बा। बरोबर छ महाराज? बरोबर तीन छ। हा। हा, के दोन्ही। गमत नाही। पण कहा आगारे हात घाल रे? हा। आणि एके टेकड्यावर वात केलो। हा, दी टेकडा। अरे, ई जाऊ तुम्हाला जिजा मातार बोला कोनी। हा। तुकोबाराय एक छोरी ना। दे। वाया करमे तो वन बोलो कोनी। आप घणो विषय चिगळे आलो गपचूप गपचूप। बाप रे। हा नी? छोरी कधी रे महाराज? एक कधी? तुला हेडगा। देख। हा। हेड। हेड। हे, मैं तो पुन्हा कथा आवळो, उदा नाही तानो मने ध्यान देलो। हा बाय। मग कना आवळो तू तुम्हाला आव बचू सपाटन तो हेड। हेड। हा, आली अंगावर तर घेतली शिकावर। हेड। पण तेरी बंद करो मत। हा। पुरी दिंडी चाली चाय, पुरी दिंडी। खरंच। बेईमानी लढायची। ही नारायण जागाच बेईमानीत बोलायची। हा। जर आपले नाव तो दळवात पण आहे नी केलो। हा। हा। महाराज, टाइम संपगी आपण। अरे, बोले तो कोनी, एक मिनिट मार, भाषा ठीक है। म्हणून आधो आधो घंटा अजून थांबो कतो कवी लोक करन केते ना, तुकोबा राव घनसारे माई। जना तना टाइम ही कोनी, महाराज म्हणा घडी दास बुई बुई। हा। बुई बुई घडी मत दबाव, जरा दमेती दबाव। धन्य देव भगवान बेटे हाथ यारी बा भाई भेन। वाह भाई बोल। अरे ताई बोले रे भजन। समजा एक शास्त्र भेना जपन वापर जो बोलतो। एकांदी चळवळी भुलो गोभिया। वाह। मार बेटा सरीको मनन। हा। भुली चुकी जोर पदारे। भुली चुकी जोर पदारे। सीताराम भेना मुकामे तो सामळ गामेमा। हरी भजने भक्तीनो ध्यान तन मन धन करन अर्पण करुवन। वाह, वाह, वाह। वनिका। हा। वनिका। हा। गणुदास गावरे भजन। अतरा बोलन मारे फक्त मारे कार्यक्रम आहे तर थांबतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।